नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। अज्ज परतियै तुं'दे कन्नै इक अपील कि अपना जेह्ड़ा बी वीडियो फोटो तुसें भेजना, ओह् मोबाइल च इ'यां शूट निं करना, ओह् इ'यां करना। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और ज्यादा कोला ज्यादा सानू अपने मुद्दे भेजो, फोटो, वीडियो। जेह्ड़ा कैप्शन दे विच इक नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे च तुसें अपने मुद्दे भेजने न। असें थुआढ़े मुद्दे इत्थै चुकगे, उं'दे पर गल्ल करगे, क्योंकि जेह्ड़ी खबर दा असर होंदा, अस तुसें ओह् बी दस्सने आं कि कुत्थै कुत्थै असें खबर चलाई ते केह्ड़ी केह्ड़ी जगह नुहाड़ा इंपैक्ट होआ, केह्ड़े केह्ड़े एमएलए ने उ'नें मुद्दें गी चुक्केआ ते उं'दे कम्म बी होए। जि'यां अस तुसें इक वीडियो दस्सन लगे आं, डाक्टर अजय शर्मा होरें एह् वीडियो भेजे दा ऐ ते डाक्टर अजय शर्मा होर केह् आखा दे न इस वीडियो च, पैह्लें तुस एह् सुनो। मैं इस समय वार्ड नंबर 7, ठट्ठर रोड, मशीन दुआना, और ये विधानसभा पड़ती है जम्मू नॉर्थ। श्यामलाल सर का, एमएलए साहब का ये एरिया है। हमारी उनसे रिक्वेस्ट है कि ये हमारी गली का सर, पिछले 2020 से हमने कई बार अप्रोच किया, ये डीडीसी चेयरमैन भारत भूषण को भी, ये देखो कैसे कितने कितने गड्ढे हैं, हमने खुद इसमें मलबा डलवाया है और उसके बाद फिर हमने आगे हमारी गाड़ी निकल पाती है। देखो, 2020 में इसमें सर्वे भी हुआ था और इसका बजट भी मेरे ख्याल 9 लाख 35 हज़ार कुछ एस्टिमेट भी बना था, लेकिन उसके बाद भी काम आज तक नहीं स्टार्ट हुआ। इसका कारण क्या है, ये तो हमें पता नहीं, लेकिन इसके लिए हमने बीडीओ से भी, मैडम से भी कांटेक्ट किया, लेकिन कुछ नहीं हुआ। उन्होंने कहा कि चीफ इंजीनियर के पास जाओ। चीफ इंजीनियर के पास तो हमने कई बार पूछा, कहते अभी जल्दी आपको ये काम स्टार्ट होगा, लेकिन आज तक काम नहीं स्टार्ट हुआ। हमारी श्यामलाल सर से रिक्वेस्ट है कि इसके ऊपर प्लीज़ एक बार विजिट किया जाए यहाँ पे, अपनी टीम को भेज के, और देखा जाए इसका क्या कारण है, क्योंकि लोगों को यहाँ आने जाने में काफ़ी परेशानी हो रही है। जि'यां डाक्टर साहब ने गलाया कि एह् रोड ऐ, इस रोड दी हालत बड़ी ज्यादा खराब ही ते इत्थै पंचें, सरपंचें, जिन्ने बी एक्स पंच जां सरपंच हे, उ'नें इक लैटर पूरा त्यार कीता हा म्हल्ले आह्लें तो, लैटर दे उप्पर उ'नें साइन कीते हे ते जेह्ड़े डिपार्टमेंट ऐ पीडब्ल्यूडी, उ'नेंगी भेजेआ हा ओह्दे एक्सीयन कोल, ते ओह्दे पर कोई कार्रवाई नेईं होई। असें खबर बी चलाई ही, ओह्दे खबर चलाने दे बाद च डेलीगेशन जेह्ड़ा हा, नार्थ जम्मू दे जेह्ड़े एमएलए न श्याम शर्मा होर, उं'दे कन्नै मिले। बकायदा उ'नें उस लैटर पर स्टैंप लाइयै उ'नेंगी भेजेआ ऐ कि तुस जेह्ड़े एक्सीयन न उं'दे कोल जाओ, और बकायदा उ'नेंगी फोन कराइयै ते बड़ी जल्दी इस मसले दा हल बी कीता जाग। ते असें बी जो मंत्री होर न, जेह्ड़े पूर्व मंत्री ते विधायक न मौजूदा जम्मू नार्थ बीजेपी दे श्याम लाल शर्मा, उं'दे अग्गें बी अस अपील करने आं ते उ'नेंगी लिंक बी एह् भेजगे कि इस केस गी जल्दी फालो करेओ। एह् जेह्ड़ा रोड ऐ, जेह्ड़ी प्रॉब्लम इत्थै ऐ, ठट्ठर जेह्ड़ा मशीन दबाने दा इलाका ऐ, इत्थै तुस जेह्ड़ी ऐ एह् लोकें दी परेशानी दूर करेओ, क्योंकि एह् बड़ी परानी लोकें दी मंग ऐ। उत्थै तुस रोड अगर दिक्खो ते रोड दी बहुत बुरी हालत ऐ ते निकलना लोकें आस्तै मुश्कल होई जंदा। कोठियां ते बड़ी बड़ियां बनाई लेदियां, लेकिन रोड है निं ऐ कम्म दा, ते ओह्दे कन्नै केह् होंदा कि लोकें गी बड़ी ज्यादा परेशानी होंदी ऐ। ते श्याम जी, तुं'दे कोले लिंक बी I जाग, जेह्ड़े लोक तुं'दे कोल आए दे हे डेलीगेशन च, तुसें उं'दे कन्नै गल्लबात बी कीती ही और इस मामले गी जल्दी फालो कराना, इस मसले दा, रोड दा हल जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी निकलना चाहिदा। ओह्दे बाद चलने आं अस हून गांधीनगर, शास्त्री नगर दे बिच असें इक बड़ी चिर पैह्लें खबर इक चलाई ही कि उत्थूं दे जेह्ड़े संजय नगर दे लोक न, डगेआने तक्कर जेह्ड़े पूरा म्हल्ला ऐ, सारियां गै स्ट्रीट लाइटां अद्धियां कोला ज्यादा खराब हियां, कुछ रिपेयर करने आह्लियां, कुछ नमियां लाने आह्लियां। ते ओह् मुद्दा बी असें अपने टी टाक प्रोग्राम जेह्ड़ा आंदा ना सवेरे दा, ओह्दे च असें चुक्केआ हा। और ओह्दे च बकायदा असें जेएमसी गी बी अपील कीती ही ते कन्नै जेह्ड़े उत्थै लोकल सोशल एक्टिविस्ट ने, पॉलिटिकल एक्टिविस्ट ने, नरेंद्र गुप्ता होर, उं'दे कन्नै बी गल्ल कीती। ते हून एह् बी फोटो भेजे न सानू नरेंद्र होरें कि संजय नगर चौक कोला लेइयै डगेआने तक्कर मैक्सिमम स्ट्रीट लाइट जेह्ड़ियां उ'नें रिपेयर कराई ओड़ियां न। और ओह् आखा दे न कि अगर होर बी कुसै इलाके बिच हैन तुं'दे कोल जित्थै रिपेयर कराने आह्लियां न, ओह् तुस साढ़े कोल भेजो अपनी डिटेल, उत्थै बी कराई दित्तियां जानगियां। संजय नगर, शास्त्री नगर, एह् पूरे इलाके बिच नरेंद्र गुप्ता होर जेह्ड़े न, एह् इसलै पूरी टीम लेइयै जेएमसी दी जेह्ड़ी एह् स्मार्ट मीटर प्रोजेक्ट जेह्ड़ा इं'दा ऐ जम्मू स्मार्ट सिटी आह्ला, उं'दे टीम दे कन्नै लग्गियै ते कम्म करवा दे न। लोकें दे मते सारे जेह्ड़ियां स्ट्रीट लाइट्सां गली दे बिच खराब होई दियां, कुछ उ'नेंगी रिपेयर कीता गेआ ते केई जगह पर नमियां बी लाइयां गेइयां न। एह् जेह्ड़े लोकल लीडर होंदे न, जि'यां नरेंद्र होर न, एह् जिसलै इ'यै लेह् कम्म करदे न ते इ'नेंगी प्रोत्साहित बी करना चाहिदा, इं'दा उत्साह बढ़ाने आस्तै लोकें बी अग्गें आना चाहिदा, ताकि अगर कोई मुद्दे थुआढ़े इलाके दे हैन, तुस इं'दे तक्कर पजाओ ते फिर एह् साढ़े कोल बी भेजदे न ते अस बी मुद्दे चुक्कने आं। ओह्दे बाद च एह् लोक कम्म करदे न। ते नरेंद्र हुंदा जेह्ड़ा प्रयास ऐ, बड़ा सराहनीय ऐ कि उ'नें स्ट्रीट लाइट दी इक ड्राइव चलाई दी ऐ पूरे इलाके च। संजय नगर चौक कोला लेइयै डगेआने तक्कर उ'नें मैक्सिमम जेह्ड़ियां स्ट्रीट लाइट्स न, ओह् उ'नें रिपेयर कराई ओड़ियां। और कन्नै उ'नें अपील कीती ऐ कि कुसै होर इलाके च बी हैन, ते ओह् उं'दे कन्नै कांटैक्ट करी सकदे न। संजय नगर चौक दे बिच गै इं'दी दुकान ऐ, ते उत्थै जाइयै तुस नरेंद्र गुप्ता होरें मिली लैओ, ते उं'दी लाइट कोई अगर मसला ऐ ते एह् उत्थै गै साल्व करी देनगे। ओह्दे बाद च इक साढ़े कोल फोटो होर आए दे न। एह् जम्मू नार्थ दे कम से कम बी त्रै चार जगह दे मुद्दे साढ़े कोल लगातार आए, जि'यां डाक्टर अजय शर्मा हुंदा बी आया हा, ओह्दे कोला पैह्लें मशीन दबाने दे बी आए दे, ठट्ठर दे बी आए दे, बनतला साइड दे, बरनाई साइड दे बी आए दे। तमाम लोकें दे जेह्ड़े साढ़े कोल मुद्दे बी आंदे हे, ते एह् इक डेलीगेशन जेह्ड़ा ऐ, एह् शाम हुंदे कन्नै मिले न जाइयै उं'दे दफ्तर, और तमाम मुद्दें पर उं'दे कन्नै डिस्कस होई ऐ। ते शाम होरें बी उ'नेंगी अश्योर कीता कि जिन्नी जल्दी होई सकदा कोशिश करगे कि तुं'दे जेह्ड़े मुद्दे न ओह् हल कीते जान। कि लगभग सत्त तों अट्ठ दे करीब डेलीगेशन जेह्ड़े न ओह् लगातार 2 दिनें च उ'नेंगी मिले न। ओह् उ'नें सानूं फोटो भेजे न कि असें इं'दे कन्नै मिली लेई ऐ, इं'दे कन्नै मुलाकात होई ऐ शाम हुंदे कन्नै, और साढ़े मुद्दे बी उ'नें सुने न और उ'नें सानूं अश्योर बी कीता। और अस परतियै इक बारी शाम होरें गी लिंक भेजगे जेह्ड़ा कि एह् जेह्ड़े लोकें दे मुद्दे जेह्ड़े, एह् बी तुस जल्दी कोला जल्दी हल करवाओ। ओह्दे बाद च इक फोटो साढ़े कोल होर आए दे, लोह्ड़ी दे फोटो न कि जिसलै एह् लोह्ड़ी दा पर्व जि'यां मनाया जंदा, सारे लोक किट्ठे होइयै रलियै मनांदे। जगह ग्राएं ग्राएं दे बिच ढोल बज्जा दे, छज्जे, रातीं हिरन निकलदे बाह्र, लक्कड़ बालियै लोक चंगा डांस डूंस करा दे। ते एह् वीडियो, जेह्ड़े फोटो सानूं भेजे दे न, एह् अखनूर दा जेह्ड़ा निर्दोष चौक ऐ, उत्थूं दा सानूं समाज सेवी ने इ'नें भेजे दे न, विजय होर ते कन्नै शाम होर। इ'नें आखे दा कि असें अपील कीती ही लोकल एमएलए गी, भाई तुस लोह्ड़ी मिलन दे उप्पर फंक्शन असें रक्खेआ, उत्थै आओ। ते उत्थै ढोल शोल बज्जे न ते काफी जेह्ड़े मोहन लाल होर जेह्ड़े एमएलए न अखनूर दे, ओह् डांस बी कीता उ'नें ते अर्घ बी दित्ता, लोकें कन्नै जाइयै उत्थै लोह्ड़ी मनाई ऐ। एह् बड़ा अच्छा होंदा कि जेह्ड़े तुं'दे प्रतिनिधि न, जेह्ड़े तुं'दे विधायक उत्थूं चुनोए दे न, अगर तुं'दे बिच इ'यै जेहा पर्व मनान जंदे न, ते ओह्दे कन्नै केह् होंदा, लोकें च बी पॉपुलैरिटी बी बधदी ऐ और लोकें बी लगदा कि साढ़ा जेह्ड़ा असें जित्थूं जिताए दा लीडर अपना, एह् भाई साढ़े निक्के मुट्टे कम्में च बी ते कम्म आंदा। मुद्दे ते चलो हल होंदे रौंह्दे न, लेकिन फैमिली फंक्शन च बी आना, ओह्दे बाद च जेह्ड़े इ'यै जेह् ध्यार मनाने होंदे, लोह्ड़ी, देआली, होली, एह्दे च जिसलै प्रतिनिधि बिच पुजदा ते लोकें दा बी हौसला बधदा ते जेह्ड़ा आम लोक होंदे न, उ'नें बी एह् लगदा कि नेईं, भी साढ़ा चुने दा प्रतिनिधि साढ़े कन्नै चलदा ऐ। ते एह् फोटो उत्थूं दे हे, निर्दोष चौक दे, एह् इ'नें उत्थूं सानूं भेजे न कि लोह्ड़ी दा पर्व ओह् मना दे न। ओह्दे बाद च सुमित कुमार शर्मा होर न, एह् परात इलाका सुंदरबनी दा पौंदा। उ'नें उत्थूं सानूं इक डिमांड भेजी दी अपनी कि उं'दा मुद्दा ऐ कि उत्थै कम से कम बी परात जेह्ड़ा पूरा इलाका मरचोला, परात सुंदरबनी दे कोल, इत्थै मैक्सिमम किसान लोक न। सारें कोल भिड्डां, बकरियां, मंझां, गवां, मतलब सारे मवेशी ज्यादा लोकें रक्खे दे न, ग्राईं लोक न, किसान लोक न, उं'दे कन्नै गै जीवन बसर उं'दा पूरा होंदा। ओह् आखदे कि इत्थै डिस्पैंसरी निं ऐ, एनिमल आस्तै कोई डिस्पैंसरी निं ऐ। अगर ओह् इत्थै डिस्पैंसरी होई जा ते इं'दे लोकें दे जेह्ड़े, इ'नें दूर निं जाने पौंदा मवेशियें दे इलाज आस्तै, जां फिर डाक्टर गी घर सददे न ते ओह्दे पैसे एक्स्ट्रा लगदे न। कोई मवेशी बमार होई जंदे, हून जि'यां सर्दियें दे दिन चला दे, इसलै कट्टू बच्छू निक्के न छोटे, ओह् बी बमार होंदे, गवां बी बमार होंदियां। ते एह् लोकें गी बड़ी परेशानी ऐ। ओह् डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ ना, जगह जगह पर एनिमल हस्बैंड्री ने अपने जेह्ड़े छोटे सेंटर न, ओह् बी बनाए दे न, लेकिन इत्थै कोई निं ऐ परात बिच। इं'दी डिमांड ऐ कि जेह्ड़े मंत्री साहब न, एह् थोह्ड़ा ध्यान इस बक्खी देन ते इत्थै परात दे बिच इक एनिमल हस्बैंड्री बनी जा, ताकि लोकें गी इलाज कराने आस्तै मरचोला जेह्ड़ा दूर पौंदा, उत्थै डंगरें गी लेइयै निं जाने पवै, अपनी डिस्पैंसरी गै इत्थै इलाज होई जा। और ताकि लोकें दे जिसलै डंगर बमार होंदे न ते डाक्टर गी फोन करियै घर सद्दो, ते ओह्कड़ा बर्डन जेह्ड़ा लोकें दा ओह् बी घटी जा। डिस्पैंसरी जाइयै ते लोक अपने जेह्ड़े न, इं'दा ओह् इलाज कराई सकदे न। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् आए दा आरएसपुरे दा। आरएसपुरे दा मुद्दा एह् आए दा कि ओह् आखा दे न कि ई बस सर्विस ते लाई ही, लेकिन ई बस दे बिच स्टूडेंट्स गी कंसैशन है नहीं। एह् पैह्लें बी इक बारी मुद्दा सचिन शर्मा हे बिश्नाह दा, उ'नें भेजेआ कि अगर प्राइवेट बस दे बिच कंडक्टर जेह्ड़ा ऐ, ओह् स्टूडेंट कार्ड दिक्खियै अद्धा कराया लेई सकदा ऐ, ते जेह्ड़ी जम्मू स्मार्ट सिटी दियां खंड मिट्ठे लोक डोगरे बस्सां जेह्ड़ियां दौड़ा दियां न, केईं मेटाडोर आह्लें, बस्सें आह्लें घर बठाई ओड़ेआ ने, ओह् जेह्ड़ियां गड्डियां दौड़ा दियां न, उं'दे बिच बी स्टूडेंटें गी कंसैशन होनी चाहिदी ऐ। गल्ल बी स्हेई ऐ, अगर प्राइवेट आह्ले करी सकदे, सरकारी की निं करन? अद्धा कराया स्टूडेंट गी माफ होना चाहिदा, ताकि ओह् बी स्टूडेंट्स गी पूरा लाभ मिलना चाहिदा अपना। तुस बकायदा उं'दे कार्ड दिक्खियै भाएं कराया लैओ, लेकिन कराया अद्धा लैओ। एह् सुमन शर्मा ते नीतू शर्मा, एह् दो आरएसपुरे दा सानूं उ'नें मैसेज भेजे दा हा कि एह् मुद्दा चुक्को, असें कालेज जाने पौंदा, जिसलै गड्डी च आने आं, साढ़े कोला अद्धा कराया निं लैंदे हैन, फुल कराया कटदे न। ते एह् साढ़े अज्ज दे जेह्ड़े साढ़े कोल फोटो ते वीडियो जेह्ड़े असें तुं'दे नै डिस्कस कीते न। तुसें सानूं अपने मुद्दे, फोटो, वीडियो सानूं भेजदे र'वो, अस अपने प्रोग्राम च दसगे। तुं'दा मता मता धन्नवाद। कल फ्ही तुं'दे नै मिलगे। मिगी उम्मीद ऐ कि तुसें कल लोह्ड़ी शैल मनाई होनी ऐ। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ तुसें, लाइक करना, शेयर करना, ज्यादा कोला ज्यादा शेयर करो ताकि लोकें तक साढ़ा एह् प्रोग्राम पुज्जै। तुं'दा मता मता धन्नवाद।